हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा किया हो? मैं उम्मीद करूँ थे ठीक हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो। तो ओ देखो भाई, दोपहर गो सो है टाइम, तो आपां कूलर कालर चला राख्यो है और पोचो वगैरह मार राख्यो है और चादर वगैरह माचा गी जकी है बा सही कर राखी है और सारो सामान आपणो बिल्कुल सही करेड़ो है। तो ओ देखो भाई, अब मैं ना, आज मने लेट होगी क्योंकि सफाई वगैरह करी, तो अब मैं नहाण खातर जाऊँ बी हूँ पहला मैं मेरो फेस पैक तैयार करण लाग रही हूँ। तो ओ देखो भाई, फेस पैक कियां तैयार करीजे, तो बा चीज थे देख लियो, बहुत ही बढ़िया है गर्मियां खातर। अगर थे यूज करो तो भाई देख सको, बाकी मैं तो करूँ दही के मां मुल्तानी मिट्टी ऐड करके और आपां अपने चेहरे पर लगा लेवां। धीरे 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 धीरे, मतलब मसाज कर लिया। मने मसाज का टिप्स आवे थोड़ा बहुत, तो मैं बी हिसाब हूँ मसाज करूँगी मेरे चेहरे पर। तो थे भी मेरे बहनों कर ले करो भाई, घर को काम करके। और नहाणो पहला 5 ही मिनट राखणो है, 5 मिनट ही राखणो है चेहरा पर। दही और मुल्तानी मिट्टी ऐड करके बा ढीली ढीली पड़ेड़ी चमड़ी होवे नी जियां, तो बा थोड़ी बहुत टाइट हो जावे भाई। और तो देखो भाई, जियां जियां अपनी उम्र बढ़ेगी बियां बियां तो देखो आपां उम्र दराज तो होवांगा, लेकिन आपकी थोड़ी जकी सफाई है, आपको थोड़ो ध्यान है, आपको कुछ भी है, वो तो आपां बरकरार रखां। तो काम तो देखो डेली को चालणो ही चालणो है, काम तो कभी भगवान ना करे भी कम खत्म होवे, काम तो आपणो इयां ही चालवो करे। मनुष्य जीवन में अच्छी तरह हंसी खुशी काम चालवो करे, तो बिंगो तो कहणो ही के है। और बाकी देखो बढ़िया है भाई, अच्छी तरिया मने, हालांकि अब जकी सोशल मीडिया पर मेरी बहना बहुत ही अच्छी अच्छी जुड़ी है, तो मैं आज मेरी बहना को जिक्र करूंगी जकी की सोशल मीडिया पर मेरे साथ जुड़ी है और अच्छे तरीका हूँ मेरे साथ दिल हूँ जुड़ी है। तो मैं निर्मला दीदी को जिक्र करे करूँ थारे सामने। निर्मला दीदी बहुत बढ़िया तरीका हूँ मेरे साथ जुड़ेड़ा है, दर्शना दीदी भी है और गोदारा फैमिली में रानी सुमन है, वे भी बहुत ही अच्छी है दोनों बहना। और मतलब दर्शना दीदी और अब मेरे साथ बहुत ही बढ़िया तरीका हूँ दो बहना मने और मिली है, बिमला दीदी और श्वेता दीदी। तो श्वेता दीदी बहुत ही प्यार करे है भाई मेरू, तो बहुत बहुत धन्यवाद है माता रानी थारो भी। घोर अंधकार में भी कुछ रोशनी की दो किरणा मने नजर आई है। तो मैं एक मेरा मन में आगी थोड़ी बहुत शेरो शायरी थारे सामने करने की। निकल पड़े सफ़र में इस कदर हम, निकल पड़े सफ़र में इस कदर हम, चलते गए, चलते गए, अपने अपनेपन की भावना को लेकर हम, चलते गए अपनेपन की भावना को लेकर हम। रास्ते में कभी एक दिखे, कभी दो दिखे, कभी चार दिखे, लेकिन सब ने जब चलना मेरे साथ स्टार्ट किया, शुरू किया जब चलना मेरे साथ, तो मुझे मंजिल अपने पास आती नज़र आई, मंजिल अपने पास आती नज़र आई। अपनों ने तो हमें इस कदर ठुकरा दिया, अपनों ने तो हमें इस कदर ठुकरा दिया, लेकिन उन बेगानों ने हमें अपना लिया। तो तहे दिल हूँ मैं माता रानी की आभार प्रकट करूँ कि बहुत ही बढ़िया मेरी बहना को साथ मने मिलण लाग रियो है। बस आ हिम्मत ही मने काफ़ी है। तो आपां कई बारी यां ताउम्र करता रेवां, सारी उम्र आछोपन करता रेवां, लेकिन कई बारी यां होवे कि आपां ने बदले में तो के मिले, बई जली कटी बातां सुनने ने मिले, बई सारो कुछ आपां ने सुनने ने मिले। लेकिन एक बात तो है मेरी बहनों, मैं थाने मन की बात कहणो चाहस्यूं, भाई जको कुछ सलूक किंगी सागे करे नी, वो बिल्कुल होश हवास में सलूक करे, वो कोई भोलेपना में सलूक कोन करे किंगी सागे। तो इंगे लिए जको कोई आछो करसी तो बिंगी आछी भावना आसी दिमाग में, और जको आछो ना करसी नी, बिंगी बुरी भावना बी तरीका हूँ मन में उभर के आसी। तो आछो करोगा दूसरा खातर तो आछो पाओगा, और अगर दूसरा खातर बुरो करोगा तो बुरो ही पाओगा। आ बात मेरी याद राखियो। इंगे लिए आछी भावना रखो तो माता रानी साथ देसी। और बुरी भावना रखस्यो तो भी माता रानी थाने भी हिसाब गो ही साथ देसी। तो आपणी सबके प्रति अच्छी भावना है, लेकिन आ बात है भई कई बारी इयां हो जाए भई आपणी कुछ बातां पीछे गी है बे दोहराई जावे भई ई हिसाब इयां होयो, तो जरूरी कोनी म्हे पीछे की बातां दोहराण लाग रह्या हां, तो बी हिसाब हूँ सलूक करांगा, जियां पीछे म्हारे सागे कणी सलूक कर्यो, म्हे बिस्यो सलूक कदे ही कोनी करां। म्हाने माता जी बिस्यो सलूक करने को इजाजत कदे ही कोनी देवे। तो इंगे लिए मैं इयां कहणो चाहसी हूँ भई भावना ने समझे करो, दूसरा सागे वाद विरोध जिद कीं सागे ना करे करो, दूसरा की भावना समझे करो। हाँ, जके सागे जियां घटित होवे तो बा बात तो अगलो बयान करे ही है। तो कुछ मेरा एक्सपीरियंस है, कुछ मेरो ज्ञान है जको मैं थारे सामने लेगे आऊँ। बाकी परिवार मेरो थे भी हो, बहुत अच्छी तरिया मेरे सागे जुड़े हो और माता जी की असीम कृपा मेरे सागे है। तो मेरी माँ के प्रति मेरी भावना है बा और ज़्यादा गहरी होगी। अब मेरे खातर और ही ज़्यादा गहरी होगी। मैं मेरी माँ आगे जीऊँगा जब तक ही मेरी माँ के चरणां में ही मने स्थान मिले। मैं तो आ ई कहूँ माता रानी ने। तो आ देखो भाई, सब्जी आपां बना के रेडी कर दी, प्रेस प्रेस मैं कपड़ा कर लियो। आ देखो भाई, मेरे कमीज का प्रेस चालण लाग रियो है। तो मैं गाम जाऊंगी बी हूँ पहला की क्लिप ऐड करी है और गाम आली मैं थाने सारी की सारी क्लिप, एक बारी मन्ने कोई टाइम को इंतजार है वो पूरो हो जावे, बिंगे बाद में मैं बे थाने गाम की क्लिप दिखाऊंगी। तो आ देखो भाई, आ तो आने के बाद की सारी क्लिप मैं जोड़ेड़ी है, जकी थाने दिखाण लाग रही हूँ मेरे भाई बहना ने। देखो साफ सुथरो आपणो घर पड़्यो है और अच्छी तरिया आपणो काम चालण लाग रियो है। हाँ, इतो मने यूट्यूब की तरफ हूँ, देखो वो आपकी मेहनत को फल तो देखो आवे ना आवे, लेकिन यूट्यूब की तरफ हूँ एक मने बहुत ही अच्छो तोहफो जको मिलो है, बो है मेरे बेना। मेरे कमेंट आवे नी तो मेरे बहुत जी सोरो हो जावे मेरे बेना को, बहुत ही अच्छो लागे। तो बे ही सच्चा मन हूँ मेरी बेना है भाई, मैं मेरे दिल हूँ बाने मेरी बेना मानूँ कि जकी की प्यार भरा दो शब्द आपां ने दे है। और दिल हूँ बाने ही बेना मानो जका प्यार भरा दो शब्द अगले ने दे सके। और बातां की, जी हिसाब हूँ बातां कर करके मार देवे, बातां का शब्दां हूँ मार देवे नी, बे तो देखो क्यांगी बेना होवे। तो मैं थाने कहणो चाहसी हूँ। और एक इयां होवे भई जका के मां टेढ़ोपन होवे नी, पूरी उम्र वो कोनी सुधरे, चाहे आपां कित्ता ही अच्छा बण के बिंगे सामने क्यों ना रेवां। तो बे पूरी उम्र ही टेढ़ोपणो बांगे मां रेवे ही रेवे है। तो देखो, आपां बांगे टेढ़ापन ने सुधार कोनी सकां नी, चाहे लाख कोशिश कर ल्यां आपां। तो बस आपणो एक ही टारगेट है, आपणो माता जी के प्रति है भई, क्योंकि मेरी माँ मेरी हर उलझन में मेरो साथ दियो है, हर मोड़ पर मेरो साथ दियो है। तो देखो भाई, मैं गाम गई नी जणा ईंगे ऊपर लगा गई हो, पालड़ो सो देगी, क्योंकि बी टाइम मेह को सो थोड़ो मौसम बन रियो, तो बिंगे बाद में रिंकू पीछू हटायो भी कोनी हो नी। तो अने बहुत सारो काम अच्छी तरिया मेरी बेटी मेरो काम सारो घर को कर राख्यो। तो घर को काम आ पूरी तरिया आपणे बेटी है जकी सीख गई। बहुत अच्छो आपणो है जको घर को काम कर राख्यो माता रानी की कृपा हूँ। तो भाई मैं जको खान पीन को कुछ सामान ले गई बच्चियां खातर, तो वो मैं थाने दिखाऊं। तो भाई आज मेरो मन थोड़ो खराब सो हो, तो इयां करके थोड़ो बहुत ही सामान मेरू लेगे आईज्यो। तो हो ही ज्या भई इतनी ज़्यादा गर्मी, दूर गो सो सफर हो, तो थोड़ो सा का आंता टाइम भी मैं बीच आलो सो ले लियो, दोपहर गो सो टाइम है। आंता आंता बहुत ज़्यादा गर्मी होगी, तो इयां करके थोड़ी थकान भी होगी। और कुछ हो ही ज्या भई थकान हो जावे भाई, ए बातां। और मैं थाने हर बात के मां मेरी कुछ बात है भाई, मैं थारे सामने लेके आऊँगी। गुमराह थाने कठूं ही कुछ भी कोन करूँ। ए देखो भाई, ए कुछ प्रसाद माता रानी को चढ़ायो ल्यागे। तो पहला मेरी माँ ने खुआयो, फिर मेरे बच्चियां ने खुआण लाग रही हूँ। ए देखो भाई, बच्चा अपना बेटा ने सूट ल्यागे दियो, तो इन मैं क्यो ट्राई करके पैर के दिखाई बेटा। तो जिया टी शर्ट तो थोड़ी ऊंची सी आई है, और लेकिन कैपरी सही आ गई भाई, मने आइडियो आ गयो। और बाकी एल एम साइज होवे नी, बांग मां आइडियो आ जावे आप ही। तो देखो भाई, इतनी बची है, तो मैं थोड़ी बहुत है लेगी आई, और कुछ और खान को सामान लेगी आई, वो भी मैं थाने दिखाऊंगी। और मेरी बहन मने कहे भाई, जको सामान ले आई है वो दिखा दे, तो मैं आप ही म्हारे यहाँ हो जैसी भी म्हाने ही दे दियो। तो सविता दीदी आ बात मने कही, तो दीदी बहुत बहुत धन्यवाद है थारो, भाई थे मेरी खुशी ने देख के खुश हो नी, तो ओ ही मेरे खातर बहुत अच्छी बात है। मने इयां लाग्यो जाण थे घणो ही मोटो मने गिफ्ट कर दियो। मने के चाहिए, दो अच्छा शब्द चाहिए, क्योंकि कई बार इयां होवे भाई, कई बार इस्या टाइम गुजरेड़ो होवे नी बी मानस ने तो थाने ठा ही है भाई दो शब्द ही चाहिए प्यार भरा। तो ये देखो भाई, गुलाब जामुन खा लियो।